दूसरा दिन कथों मोला कहाच लागत हवे कहिके, तिहां ले तो मैं करथों त तो नहीं बोलो। नहीं कहूँ तोला पास्ता खावे मत। नहीं खान, हमला खाएच लन खे नहीं है पहली बार। खाना नहीं है हम। अउ खाना बनात बनात कंघी करे लाथे ओदे। निकाल बका, तो जैसे खस वैसा रहो। तो मैं आज बाल धोहूँ तो कंघी नहीं करे ना, कुछ लगाए नहीं हूँ, टिकली बस लगा। संगवारी हो, स्वागत है एक बार नया ब्लॉग, भूरी ब्लॉग, खबड़ी ब्लॉग में। आज है दिन के, आज बज के दिन के लगभग 10:15 के आसपास हवे है। एक ठन रोटी खा लिस, मोर बर तो बचाया तक नहीं। अपने नहीं खाओ कि एक दूसरे से पूरा खात हो, बोला थे बात पूरा, पूरा खा दे रोटी ला। बाचे रही के खा दो मैं। अरे बाप रे, अतना फीका भूख में लागल कि नहीं कह सकत रही, मैं खाता जाऊ। कुदे नहीं। अतना फीका वो दिन रांधे रांधे बचा रहे हो नहीं तोर बर। का, का? वो काली। तोर पेट भर के सब रख बचा रहते हैं। पूरा खा दिस हे, कोई इज्जत नहीं, देख ना। कल तो लइका भूखा रहे तो किसे करो मैं? ते भूखा रही है पूरा। नहीं है। संगवारी हो, कोई इज्जत नहीं है। अतना बड़ा आदमी खिले दांगा यूट्यूब में, कोई पूछता रहेगा रोटी पोटी पीटा खाए बर। वो चावल ला पसाए, अब चावल खा के मैं जाऊँगा, पर रोटी पूरा खा दी। हाँ, तो जाऊ। तो संगवारी हो, देखत रहो आज के ब्लॉग ला। इसने खाना पीना रोज है, खबड़ी इतना खाथे, इतना खाथे, पूछ मत। खाली मोटा का खाथे? का खाथे? रोटी खाथस, अउ काली बड़ा खा हस। दू ठन, वो भी आधा बचाने हो, तेला खा दी नीचे। अरे का? दू ठन। ते नहीं खाता, हम खा देन। और नीचे में गिरे रही, तेला गिरे रही, हो जाए। कोई गिरे नहीं संगवारी हो, रखे गिरे रही से, गिरे रही से। हाँ, हम गिरे। ना, ओकर ऐसे तीर तीर वाला खान भारे। हम गिरे हुए, हम गिरे हुए इंसान है ना, कुछ बोलना है। हम गिरे हुए इंसान हैं, कुछ बोलना है? अरे, प्यार से मैं नहीं खा, वहाँ पर अपन चावल खाएंगे। प्याज खाती मुंह में अपन डाल दे, सब भग ले। ऐसे कहो तो पूरा खबड़ी से खबड़ी एक नंबर के। संगवारी बने रहा ब्लॉग में भी, खाना पीना खाऊं और जाऊं होटल, मम्मी खेत गए हैं और थोड़ा लेट से करें आज ब्लॉगिंग चालू में है, नहा वहा के। अब फिर मत बोलो यार, फिर बीच वाला टी शर्ट ला पहने के, मैं 2 दिन, 3 दिन पहनथों एक ठन टी शर्ट ला। हाँ, हम मैला जा रहे थे, धोबे ना तो कहा भूरा भूरा निकलथे। हाँ, तो ओते काबर, तो ओकर बाद तो ला शादी करके तो होई की के। हम, मैं 2 दिन पहनथों एक ठन टी शर्ट ला, एक झन दीदी कहा रहिस मोला व्हाट्सएप, इंस्टाग्राम में मैसेज करिस हे, कैसे भाई तो टी शर्ट नहीं करके, मगर दो तीन ठन टी शर्ट मिलती, मैं हफ्ता में दो ठन, तीन ठन टी शर्ट ला पूरा निकाल दूँ। पीले वाला बने दिखथे तो पहने नहीं। वो में पेट निकल जाता, पेट निकला नहीं रे। मैं पापा बनाता। तो संगवारी हो, देखत रहो ब्लॉग ला। जय हिंद। बिचारी के दिन से अर्जुंदा जाबो, अर्जुंदा कब जाबो जी अर्जुंदा? हैं? ले, तब दोपहर में ताना आबे ताना लेट हो जाथे ना, आलसी लगथे। ते सूत जाथस, सूते नहीं रहस, मोबाइल चलाथस, कम से कम 1 घंटा, पौन घंटा दी। त कम से कम 3 घंटा लगही एला अर्जुंदा ला आत। हाँ, तब फिर आ जाबो 3, 3:30 के बजत ले। हैं? 3:30 के बजत ले। आ जाबो? ये ते मोटात हस, ये। सही। पागे मत कर, पांगथस त मैं पतली हो जाऊँ। मैं हमने सांगे तो मैं पांग दूँ, मेरा काका। संगवारी हो, बस खाना पीना खा रहे हो, मस्त पेट भर। हो जात होटल, जाओ नहीं। एक बात बता संगवारी हो दिया। का? का? मोर तबियत खराब रहथे ना रात के। त मोर मुड़ी में देवता थोड़ा ख्याल भैया, आप काली रात को तबियत खराब है कथे, और मोर तो नींद पड़थे, तो मैं सुबह 4:30, 5 बजे उठथों, त एक घंटा मोबाइल के टार्च जला के बाम तोर साइड रिहिस तेला निकाले हो, तेकर बर का करथस यार, एकदम चिड़चिड़ात रहिस। अरे तब देख, मैं हाँ सो गया, 10-15 मिनट हो गए मोला सोए, और ये है नहीं मोबाइल लेकर, मोबाइल में जब टाइप करथे ना, कट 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 करथे, वाइब्रेट से है, ओकर साइलेंट नहीं कर रहा है, टिक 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 बाजथे, और मोर नींद पत रहा है, तब फिर काला काला खुसुर मुसुर खुसुर मुसुर एला जला, थोड़ा जला तो कैसे करते हो? और मोर नींद पर गए। अब रात को कैसे है काय, मोर नींद पर के बाद मैं क्या जानूँ भाई, मोर आदत ही ऐसे है, एक बार मोर नींद पर के सीधा 4:30, 4:45 खोलथे। हाँ, 4:30। रात को नहीं, रात को मैसेज कर रहा है। रात को, अब मैं सूत गया हूँ, मोर मोबाइल चार्जिंग था, सूत गया। I hate you. ते मोर केयर नहीं करे, सूत जाता। तो मोर का, मोर तो नींद पर के मैं का जानूँ, सुबह 7:30 के, 7, 7:15 के देखे हुए हैं ना। एक तो सांस लेत नहीं बनत रहिस हे। तो इसे बता दे, तो जानूँ भाई। ते चिड़चिड़ा दे, ते बस बता। चल, मैं जात हूँ। याद ही फोन लगा ले, मैं होटल जात हूँ, 3 घंटा बाद। कब लगा, अब हम नहीं लगाना। टाटा, बाय बाय। जात है। जात हूँ होटल, आधा बीच में पहुँच चुके हैं। देख, पीछे दिख सकत हो तो चौक है हमर, पीछे में चौक है, और जहाँ खेत वेत है, और एती बाड़ी वाड़ी है, एती बाड़ी है, एती बाड़ी है, ए रोड हरे, वो मोड़ के बाद थोड़ा बाद, देर बाद होटल है। देख सकथो वहाँ दे दिखत होटल, वो जो टीना छवा हे वाला हरे होटल, और ये हरे बाजार चौक। नहा लिया? नहीं ना, कैसा एकदम मस्त कटिंग कटाया यार, एक नंबर। पापा जाथे दवाई छीते बर खेत, अउ मैं रहूँ होटल में ड्यूटी 3 घंटा के। A few moments later. जय जोहार संगवारी हो, बहुत दिन बाद ब्लॉगिंग करत हूँ। तो कैसे हो आप मन? आशा करता हूँ सब, काबर हंसे सब बोला तो। दूसरा एक्टिंग नहीं आया क्या बोले ना? नहीं? दूसरा बोल नहीं आया अभी क्या? यहाँ देख एक झन ही बने हुए। का बने? हम बनात हन हमारे हिसाब। पास्ता बनात हे, मोला बनाए नहीं भात हे, मोला कहाँ लागत हे कि भाई, हम भाई, ये बहाना। पास्ता बनात हे। तोर में बहाना है? पास्ता बना है। और मैं हाँ देहे बनात हूँ, आज मम्मी उपवास है ना, तो सूजी के हलवा बनात हूँ। तो बैक कैमरा बता। हलवा बनात हूँ, तो देखत रहो आगे ब्लॉग में। चोरो बोरो किचन, ई करे पूरा चोरो बोरो किचन ला। तो भाग संवरा की इसने खवई, मतलब मैं बनइया पति मिले। हाँ, दे मूड़ फुलो के बना हस, बात करत हस। तो के मोर हाथ का पिरा, एकर पिरा धल। अब मैं दूसरा दिन कथों मोला कहाच लागत हेवे कहिके तिहां तो मैं करथों तो नहीं बोलो। नहीं खान पास्ता खावे मत। नहीं खान, हमला खाए चलन के नहीं है पहली बार। खाना नहीं है हम बना। नहीं खान। हमला लालच नहीं है। खुदे नहीं हम बनात हन, तेला खा लेबो। लालच नहीं मारत हन, तक ललचट्टी नहीं हन। हाँ, बस। अउ खाना बनात बनात कंघी करे लागथे ओदे। निकाल बका, तो जैसे वैसा रहो। तो मैं आज बाल धोऊँ तो कंघी नहीं करे ना, कुछ लगाए नहीं हूँ, टिकली बस लगा हूँ। तो बाल धोते मतलब खसवा जैसा दिखता। ये है ना, बीच बीच में ना कंघी करे लाथे, मस्त दिखूँ कहिके। संगवारी हो, एती बनात पास्ता, एती बनत हे, का बोलथे यार, सूजी के हलवा। मैं प्याज वगैरह, अदरक, लहसुन वगैरह, वो टमाटर वगैरह डाल चुके हूँ। और एती छोटा ला पास्ता का कहथे, पानी उबाले के बाद छानत हूँ। ए संगवारी हो, मोर हस्बैंड ला ना करोंदा लाय के हो ना, त एदे करोंदा ला हे दे। करोंदा ला हेवे, खाही कहिके, और एदे भुट्टा ला हे खाही कहिके, मस्त हे गा, आनी बानी के लानथे खाए बर। फेंके मत, हम खुद ही ला, समझे? मोर जैसे बनाए तो नहीं आए। बनाए नहीं, तू लाथे चोरो बोरो वाला बनाए में। अभी मैं टमाटर सॉस डालिस हे, अब चिल्ली सॉस डालत हे, ओकर बाद सोया सॉस डाली, तीन ठन डाली ना जी। हल्का सा विनेगर। हाँ, वो दे। थोड़ सी खट्टापन बस, ज़्यादा नहीं, थोड़ा सा। उसके बाद soya sauce. Soya sauce. Soya sauce एकदम हल्का, बहुत तेज रख एकदम सोया सॉस। अब इसके बाद ग्रेवी मिलाना है ऊपर, ऊपर। कलर टाइप वाले दिखत हे। अरे देखत तो रहो। एक आध कन देबे ना खाए बर। आगे से नैन में। अरे मोर ह एती होथे धीमी धीमी आंच से, मतलब एकदम जल्दी लाल रेड रेड हो जाथे ना। लाल लाल हो, जरत हो दे। जरत नहीं है समझे, इसने छोथे। मोला नहीं आएगा था इसका बनाए बर, मैं नहीं बना हो कभू। ऐसे बोलथे देख ना, मोला कुछ नहीं आए पीछे। पास्ता डालेंगे। पास्ता डालत हे। थोड़ी नमक डालेंगे। जाने। A few moments later.